राम बोलो सीता राम, सीता राम बोलो सीता राम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे। सभी बोलो। उस आत्मा दी शांति लेई अज्ज किस लेई सत्संग कीता जा रहा है? अज्ज तो 4 साल पैह्ले इस जीवात्मा दा संसार कन्नै नाता टुट्टी गेआ हा। जिदा भी संसार कन्नै नाता टुट्टी जंदा ऐ, ओह् दोबारा मिलदा नहीं है। उस दी आत्मा दी शांति लेई, उस दी आत्मा दी सदगति लेई, कि उसी भगवान दे चरणें च जगह मिले। आओ दो घड़ियां भगवान दा कीर्तन करचै, जेह्दे कन्नै ओह्दी आत्मा गी शांति मिले। सारे श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम हे राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम सीता राम बोलो सीता राम, सीता राम बोलो राम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम, सीता राम बोलो सीता राम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम, सीता राम बोलो सीता राम, राधे श्याम बोलो राधे श्याम, राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम हे राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम हे राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम। तो धर्म प्रेमी बंधुओ, परम पिता परमात्मा ने हर बंदे गी गिनती दे साह दित्ते दे ने। जिस दिन ओह् साह पूरे होई जाने, उस दिन बंदे दा इस संसार कन्नै नाता टुट्टी जाना। इस शरीर दा भी मुल्ल इन्ना चिर ऐ, जिन्ना चिर परमात्मा दी जोत एह्दे विच ऐ। जिस दिन परमात्मा ने इस शरीर विचों अपनी जोत खिच्ची लैनी, जिन्ना मर्जी सोहना शरीर होग, जिन्ना मर्जी करोड़पति होग, लोक इसी इक रात भी नहीं रखदे। लोक जिस कमरे च ओह् शरीर पेदा होंदा, उत्थे डरदे भी नहीं जंदे। इस शरीर दा भी मुल्ल इन्ना चिर ऐ, जिन्ना चिर इस दे विच राम ऐ। देखो, बड़ा सुंदर तुलसीदास ने आखे दा कि निकट हरि सूझे नाही, दृग दृग ऐसी जिंद। तुलसी इस संसार को भया मोतिया बिंद। कि तुलसीदास आखा दे कि कोल परमात्मा जिसी मनुख पान आया, एह् मनुख जन्म किस लेई मिलेआ सानू? मनुख जन्म कोई भोगें लेई, खाने पीने लेई नहीं मिले दा ऐ। मनुख जन्म परमात्मा दी प्राप्ति लेई मिले दा ऐ। जे इस मनुख जन्म च आइयै असें भगवान गी नेईं पाया ते जिंदगी च कुछ भी नहीं पाए दा अजें तक। जे इस मनुख जन्म च आइयै असें भजन नहीं कीता परमात्मा दा ते जिंदगी च कुछ भी नहीं कीते दा ऐ। देखो, एह् कुसले मनुख जन्म मिलदा बंदे गी? जिसले आत्मा जन्म लेई लेई थकी जंदी, 84 लक्ख जोनियें च फिरी फिरी, फिरी फिरी थकी जंदी, फिर एह् रोंदी करलांदी, एह्दे रोने करलाने दी आवाज परमात्मा दे घर जंदी। फिर परमात्मा इस आत्मा गी इक बार दिंदा ऐ, ओह् जेह्ड़ी सानू सारें गी लब्भी दी ऐ, मनुख दी। पर मनुख कोल समां नहीं ऐ। जिस पासे बंदा दौड़ा दा ऐ, उद्धर इसी कक्ख नहीं लब्भना। जिसले मनुख जन्म मिलदा ते फिर एह् किस लेई परमात्मा, एह् पौड़ी दा लास्ट डंडा ऐ कि लास्ट डंडे दे उप्पर मंजल ऐ। इस मनुख जन्म उप्परा परमात्मा पाना ऐ। अगर इत्थूं तू खुंझी जा ते फिर तेरे करोड़ां जन्म होर होने न, फिर तू लास्ट च लैन च लग्गने पौना तुगी। तो तां ओह् आखदे न कि बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाही ना जे परलोक सुधारा। तुलसीदास आखा दे, मड़ा, बड़े उच्चे भाग होन ते मनुख बनदा बंदा। अज्ज सत्संग ते मनुख गै सुनी सकदा ना, बाकी जोनियां थोड़ी सुनी सकदियां। मंदर जाइयै पूजा ते मनुख गै करी सकदा, बाकी जोनियां थोड़ी करी सकदियां। साढ़े वेद शास्त्र ग्रंथ इसी अनमोल आखा दे न, हीरा जन्म आखा दे न, कीमती जन्म आखा दे न, पर समझ नहीं आंदी। तुस दिक्खो, डंगरें दे चम्म बी बिकदे, डंगरें दे हड्ड बी बिकदे, डंगरें दा गोहा बी बिकदा, गूतर बी बिकदा, दुद्ध बी बिकदा। उसी कोई अनमोल नहीं आखा दा। पर मनुक्ख दा बिकदा बी कक्ख नहीं ऐ, इसी हीरा जन्म आखा दे। कैली कि इस जन्म च तू ईश्वर कन्नै मिली सकना, परमात्मा कन्नै मिली सकना। ओह् कि'यां? ओह् गुरु दी संगत करियै, सतगुरु दी संगत करियै। सतगुरु गै ओह् सखी ऐ जेह्ड़ी कृष्ण कन्नै मलाने आह्ली ऐ। सतगुरु गै ओह् सखी ऐ जेह्ड़ी कृष्ण कन्नै मलांदी ऐ। तां दस्सदा ना कि गुरु बिन भव निधि तरहि न कोई, जो बिरिंचि शंकर सम होई। आखदे, गुरु दी कृपा दे बगैर तू ईश्वर कन्नै नहीं मिली सकदा। चाहे तू ब्रह्मा जैसा चार वेद पढ़ी जागा, शंकर जैसा त्यागी होई जागा, लेकिन तुगी गुरु दी शरण च आने पौना। फिर तुगी अंदर जेह्ड़ी बुज्झी दी जोत ऐ, ओह् जगग। दिक्खो, साढ़े अंदर गै ईश्वर ऐ। जे साढ़े अंदर ईश्वर नहीं हुंदा, साढ़े अंदर परमात्मा नहीं हुंदा, ते अस बोलदे कि'यां? उस परमात्मा दी जोत दी शक्ति कन्नै अस बोला दे आं। उस परमात्मा दी शक्ति कन्नै अस दिक्खा दे आं। उस परमात्मा दी शक्ति कन्नै अस सुना दे आं। उस परमात्मा दी शक्ति कन्नै अस चला फिरा दे आं। जिस दिन परमात्मा ने अपनी जोत इस शरीर चों खिच्ची लैनी, एह् जीभा ने बोलना बंद करी ओड़ना। डैड बाडी दिक्खेआ, जीभ कन्नै हुंदी, मुख कन्नै हुंदा, मरे दा बंदा की नहीं बोलदा ओह्? क्योंकि ओह्दे चों भगवान ने अपनी जोत खिच्ची लेई ऐ। मरे दे बंदे दे दुआले सारा टब्बर रोंदा, ओह् क्यों नहीं सुनदा? क्योंकि भगवान ने जोत खिच्ची लेई ऐ। एह् अक्खां नहीं दिक्खा दियां, अक्खें दे पिच्छे जेह्ड़ा दिक्खा दा ओह् राम ऐ, और जेह्ड़ा अक्खें दे पिच्छे दिक्खा दा उ'ऐ कन्नें राहें सुना दा ऐ, उ'ऐ मूंहां राहें बोला दा ऐ, और ओह्दी गै शक्ति कन्नै अस चला दे आं। महाराज जी, तुस विचार करो कि जे अक्खां दिखदियां ते डैड बाडी कन्नै अक्खां होंदियां, ओह् क्यों नहीं दिखदियां? कन्न सुनदे ते डैड बाडी कन्नै कन्न होंदे, ओह् क्यों नहीं सुनदे? कैली कि ना कन्न सुना दे, ना अक्खां दिक्खा दियां, एह् सिर्फ दरवाजे न। दिक्खने आह्ला जेह्ड़ा कोई होर ऐ, ओह् दिक्खने आह्ला जिस दिन इस शरीर गी छोड़ी ओड़दा, इस शरीर गी लोक इक रात बी नहीं रखदे, उस्सै दिन लोक इसी फूकी ओड़दे। इसदा मतलब राम किन्नी नेड़े ऐ, किन्नी लागे ऐ बंदे दे। ते इ'यै गल्ल साढ़ी बाणी बी आखा दी ऐ। बाणी बिच बड़ा सुंदर गुरु नानक देव ने आखे दा कि पेई प्रापत मानस दोहरिया, गोविंद मिलन की एह् तेरी बरिया। महाराज दिक्खो, अस इक झूठे बंदे पर विश्वास करी लैने आं, फट, लेकिन गुरुएं दी बाणी पर असेंगी विश्वास है नहीं, गीता पर असेंगी विश्वास है नहीं, रामायण पर असेंगी विश्वास है नहीं, क्योंकि ओह् भगवान दी बाणी ऐ। कदे उंदे उप्पर अस विश्वास करचै ते साढ़ा इस्सै जन्म च कल्याण होई जाए। पर अस इक झूठ मारने आह्ले बंदे दी गल्ल गी फट मन्नी लैगे, लेकिन गीता, भागवत, रामायण, गुरुबाणी गी नहीं मनगे। दिक्खो, गुरु नानक किन्ना स्पष्ट आखा दे न कि पेई प्रापत मानस दोहरिया, गोविंद मिलन की एह् तेरी बरिया। अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत भज केवल नाम। दिक्खो महाराज केह् आखा दे न बाणी च कि हे मनुक्ख, हे इंसान, एह् जेह्ड़ा तुगी मनुक्ख देह मिलेआ ऐ, एह् परमात्मा कन्नै मिलने दी बारी ऐ तेरी। बड़ी मुश्कलें ही तुगी लब्भे दा। 84 लक्ख जोनियां बलगा दियां नी तेरे मनुक्ख जन्मे गी, उंदा नंबर नहीं आवा दा। जिन्नियां जोनियां तुस दिक्खा दे, तरसा दियां न, अस मनुक्ख बनचे ते मालक दा भजन करचे, उंदा नंबर नहीं आवा दा। पर जिंदा नंबर आए दा, उंदे कोल समां नहीं। कैसी भगवान दी माया। कैसा भगवान दौड़ी आदा पागलें आंग लेखा, जेह्ड़ा कर्म करना जरूरी, ओह् नहीं करा दा। कर्म केह् ऐ कि जद संतें आखे दा, एक घड़ी आधी घड़ी, आधी से पुनियाद, तुलसी संगत साध की, कटे कोटि अपराध। उन्हें आखे दा बड़ा, इक घड़ी 24 मिंट, अद्धी घड़ी 12 मिंट, उस कोलू अद्धी घड़ी 6 मिंट, कुतै सत्संग सुनगा, 1 करोड़ पाप तेरा बख्शेआ जाग। एह् बाणी आखा दी ऐ, पर बंदा फिर कुद्धर दौड़ा दा ऐ? सत्संग च बंदे दा मन नहीं लग्गा दा। क्यों? जिस समें बंदे दा मन पापी होवे, पाप बंदे दा सत्संग च मन नहीं लग्गन दिंदे, एह् पक्की गल्ल ऐ। पाप बंदे दा कथा च मन नहीं लग्गन दिंदे, पाप बंदे दा भजन च मन नहीं लग्गन दिंदे। जिसलै साढ़ा भजन च मन नहीं लग्गा दा, कथा च मन नहीं लग्गा दा, सत्संग च मन नहीं लग्गा दा, पूजा पाठ च मन नहीं लग्गा दा, ते समझ लो कि मन पापी ऐ। अपने उप्पर कुसलै समझनी चाहिदी भगवान दी कृपा, कि मेरे उप्पर हुन भगवान दी कृपा ऐ, कि जिसलै बंदे दा कोलू अच्छे कम्म होन, जिसलै बंदे दे हत्था अच्छे कम्म होन, ते समझना कि हुन मेरे उप्पर भगवान दी कृपा ऐ। अच्छे कम्म उसलै गै होंदे जिसलै भगवान ने कुसा दी बांह फड़ी दी होवे। ते जिसलै बंदा अच्छे कम्में कोलू दूर होई जा, ते समझ लै परमात्मा ने बांह छोड़ी ओड़ी ऐ। तां मैं आखदा कि बाणी एह् गल्ल आखा दी कि गोविंद मिलन की एह् तेरी बारी। गोविंद मतलब परमात्मा, ईश्वर। कुसी आखेआ ऐ? सानू आखे दा ऐ, मनुक्ख गी आखे दा ऐ, कोई इक द'ऊं बंदे गी नहीं आखे दा। पूरे संसार गी उपदेश ऐ गुरुएं दा, पूरे संसार गी, कि गोविंद मिलन की एह् तेरी बारी। महाराज, जिसलै तुस मनुक्ख जन्म लेइयै सत्संग सुनदे ओ ना, ते थुआड़े पितर खुश होंदे न, देवी देवता भी खुश होंदे न कि साढ़े कोलू तुस खरे ओ, जेह्ड़े मनुक्ख जन्म दी कदर पा दे ओ, सत्संग सुना दे ओ। ते जिसलै तुस सत्संगे कोलू दूर होई जंदे ओ, अच्छे कर्में कोलू दूर होई जंदे ओ, ते देवी देवता भी थुआड़ी निंदेआ करदे न, पितर भी थुआड़ी निंदेआ करदे न कि परमात्मा इ'नेंगी मनुक्ख की बनाया हा, इ'नेंगी कोई जानवर बनाई ओड़दा तूं। जद इ'नेंगी सत्संग दी कदर नहीं ऐ, भगवान दे भजन दी कदर नहीं ऐ, ते मनुक्ख बनने दे ते काबल नहीं ही, इ'नें क्यों मनुक्ख बनाया? इ'नें कोई जानवर, कोई वृक्ष जोनी देई ओड़नी ही। ते जिसलै अस सत्संग च बौह्ने आं, उसलै देवता भी प्रशंसा करदे न कि साढ़े कोलू तुस खरे ओ, साढ़े कोलू तुस खरे ओ। कैली? कि तुस परमात्मा दी कथा सुना दे ओ, परमात्मा दा नाम जपा दे ओ, परमात्मा दा सिमरन करा दे ओ। फिर ओह् केह् आखदे न? अवर काज तेरे कीते न काम। दिक्खो, बाणी गी स्पष्ट करो। केह् मनुक्ख, जिनें कम्में गी तू करी दौड़ी दौड़ी करा दा, हैं? तेरा कमाए दा धन, जिस धन ने तुगी राम दा नां नहीं लैन दित्ता, जिस धन ने तुगी कथा विच नहीं बौह्न दित्ता, जिस धन ने तुगी भगवान दा भजन नहीं करन दित्ता, तेरा कमाए दा धन जिस दिन तू संसार छोड़ियै जाना ना, अंदर रेही जाना, उन्न गेटा सिद्धा भी तेरे कन्नै नहीं जाना। तेरे कमाए दे धन ने गेटा सिद्धा भी तेरे कन्नै नहीं जाना, जिदा तू मान करा ना। ते जेह्ड़े तेरे रिश्तेदार संबंधी तू समझना, उ'नें भी तुगी शमशान घाट छोड़ियै वापस आई जाना ऐ। अग्गें तेरे कर्म ने जाना जो तू कीते दा ऐ। कर्म सैल करेआ मड़ा, कर्म गै तेरा साथी आ। शरीर अग्गी च सड़ी जंदा, पर कर्म अग्गी च भी नहीं सड़दा। कर्म बंदे दे कन्नै चली जंदा, और कर्मे दे अनुसार गै बंदे गी दुख और सुख मिलदा। सीता राम भजो, राधे श्याम भजो, एक दिन जाना जे है दुनिया मुसाफिर खाना। सीता राम, सारे बोलो। दो घड़ियां उस आत्मा लेई जेह्दे लेई आए दे ओ तुस, ओह्दी आत्मा गी शांति मिले। जे दुनिया मुसाफिर ना, कल्ला आया है तू कल्ले जाना। इक दिन, जे दुनिया हीरा जन्म तेरा अनमोला, मुड़ मुड़ मिलना निं मानुस दा। हीरा जन्म तेरा अनमोला, मुड़ मुड़ मिलना निं मानुस दा। नंगा आया है तू, नंगे जाना है तू, भूल न जाना। ये है दुनिया ना। सीता राम भजो, राधे श्याम भजो, इक दिन जाना। ये है दुनिया ना, ये है दुनिया। जिनके लाखों भरे हैं खजाने, उनके मरघट होंगे ठिकाने। जिनके लाखों भरे हैं, उनके मरघट होंगे ठिकाने। नंगा आया है तू, नंगे जाना है तू, भूल न जाना। ये दुनिया ना। नंगा आया है तू, नंगे जाना है तू, भूल न जाना। ये है दुनिया ना। सीता राम भजो, राधे श्याम भजो, इक दिन जाना। ये दुनिया ना, ये दुनिया। सीता राम जिसने ध्याया, उसने जीवन सफल या। सीता राम जिसने ध्याया, उसने जीवन सफल या। इक दिन मरना है तू, अग विच सड़ना है तू, खाक मिल जाना। ये है दुनिया मुसाफिर ना। इक दिन मरना है तू, अग विच सड़ना है तू, खाक मिल जाना। ये है दुनिया ना। सीता राम भजो, राधे श्याम भजो, इक दिन जाना। ये है दुनिया मुसाफिर। हाँ, कल्ला आया है तू, कल्ले जाना है तू, भूल न जाना। ये है दुनिया मुसाफिर खाना। ऊंचे महल बंगले चुबारे, एह भी नाल नहीं जाने बंदेआ तेरे, ऊंचे महल बंगले चवारे, एह् बी नाल न जाने बंदेआ तेरे। नंगा आया है तू, नंगे जाना है तू, भूल न जाना, ये है दुनिया ना। सीताराम भजो, राधे श्याम भजो, इक दिन जाना, ये है दुनिया ना, ये है दुनिया मुसाफिर खाना। कल्ला आया है तू, कल्ले जाना है तू, भूल न जाना, ये है दुनिया मुसाफिर ना, ये है दुनिया मुसाफिर खाना। तो मैं सना रहा हा कि बड़ा सुंदर आखे दा, अवर काज तेरे कीते न काम। गुरु नानक ने आखेआ कि भजन दे बगैर, नाम दे बगैर जिन्ने तेरे कम्म न, उंदी कोई गिनती नहीं है। ओह् तेरे शरीर कन्नै खत्म होई जाने। केह्ड़ा कम्म तेरा? मिल साध संगत भज केवल नाम। साध सतगुरु गी आखदे। साध आखदे सतगुरु। मिल साध संगत भज केवल नाम। कि सतगुरु कोलों नाम लेइयै जप, गुरु प्रसाद जप। गुरु दा प्रसाद केह् ऐ? नाम। गुरु प्रसाद जप। जपना कुसी ऐ? उस परमात्मा गी जिदा कोई आदि अंत नहीं। आद सच, जुगाद सच, है भी सच, नानक होसी भी सच। केह् आखा दे गुरु महाराज कि गुरु प्रसाद जप, ते गुरु कोलू प्रसाद लेइयै जप। पर जप कुसी? जिसलै कुछ भी नहीं ही जेह्ड़ा, उसलै भी है ही राम। जिसी अस आखने राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। जिसलै कोई मरी जंदा, ओह्दे पिच्छे जेह्ड़े 100-200 बंदा चला दा होंदा, केह् आखदा? राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। उसलै की नहीं आखदे कि तेरा कारोबार सच ऐ? उसलै की नहीं आखदे कि तेरा घर सच ऐ? उसलै की नहीं आखदे कि तेरा बपार सच ऐ? उसलै की नहीं आखदे कि तेरे रिश्तेदार सच न? उसलै की इक गै गल्ल आखदे, राम नाम सत्य है? पर उसलै आखने दा फायदा कोई नहीं। उसी बेचारे गी कुतै पैह्ले सनाए दा होंदा कि भाई, तेरा कारोबार झूठा ई, तेरा बपार झूठा ई, तेरी दुकान झूठी ऐ, राम नाम सत्य ई। ते ओह् कुतै घड़ी कोई बेहियै राम नाम जपी लैंदा। पर एह् संसार इन्ना स्वार्थी ऐ, जिन्ना चिर ओह् दौड़दा रौंह्दा, लत्तां चलदियां रौंह्दियां, उसी आखदे, तेरा कारोबार गै सच्च ऐ, तेरा घर गै सच्च ऐ, तेरा बपार गै सच्च ऐ। ते जिसलै मरी जंदा ते पिच्छे बोलदे, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। क्योंकि राम नाम सत्य है और रौह्ना है और है। मैं सना दा हा कि दिक्खो तुस, जेह्ड़े लोक अंदरा जागे दे होंदे, अंदरा जागे दे होंदे, ओह् लोक एह् नहीं दिखदे कि मैं बुड्ढे होइयै राम राम जपङ। ओह् लोक बचपन कोलू गै कम्मां दे कन्नै कन्नै भजन करदे जंदे। भजन गै कमाई ऐ। तन्ना जप।